दादू खान रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण रिंद शॉपिंग सेंटर जे मालिक सरदार अली नवाज़ रिंद सख़्त एहतजाज कंदे मीडिया अॻियां दाहियूं त असां 20 तारीख़ ते सीनियर सिविल कोर्ट में 151 CPC तहत दरख़्वास्त दाख़िल कराई हुई त जंहिं ते कोर्ट ऑर्डर कयो आहे त SSP दादू रिटायर्ड कैप्टन अमीर सऊद मक्सी ऐं DSP सिटी खे 4 तारीख़ अदालत में तलब करे वरितो। हुन दरख़्वास्त में ॼाणायो आहे त दादू शहर जे विच जुड़ियल शाह मार्केट में क़ाइम रिंद शॉपिंग सेंटर में 200 खां वधीक हथियारबंद वेठल आहिनि। दादू पुलिस कार्रवाई करण लाइ तैयार नाहे, जंहिं सबब दादू पुलिस असांखे हिन महल ताईं दुकान हैंड ओवर न करे सघी आहे। 144 कलम लागू हुजण बावजूद हथियारबंद हथियार खणी घिटी में ईंदड़ वेंदड़ रोकियो पियो वञे ऐं मस्जिद ॾांहुं नमाज़ पढ़ण वेंदड़नि खे बि रोकियो पियो वञे। हुन चयो त मुखालिफ़ धुर सरेआम विच शहर में दहशतगर्दी करे रहिया आहिनि, जंहिं ते अदालत SSP दादू ऐं DSP सिटी खे 4 तारीख़ ते अदालत में तलब कयो आहे। हुन 30 खां 35 हथियारबंद अदालत जे ॿाहिरां मुखालिफ़ धुर जा हथियार असां ते हथियार सिधा कया ऐं हमले जी कोशिश कई त जंहिं ते कोर्ट जे पुलिस जे पहुचण ते मुखालिफ़ धुर जा हथियारबंद फरार थी विया आहिनि। हुन चयो त असांखे या असां फैमिलियुनि खे कोशिश कर बि जानी माली नुक़सान रसायो वियो त उन जा ज़िम्मेवार दादू पुलिस ऐं मुखालिफ़ धुर अयूब मल्हा ऐं मुनीर मल्हा ऐं संदन वंगारी हूंदा। हुन चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान, चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट, IG सिंध, DIG हैदराबाद खां मुतालबो थो करियां त रिंद शॉपिंग सेंटर तां हथियारबंदनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करे कब्ज़ो ख़त्म कराए तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे।